जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गही स्वागत रई। तो नाम इदी ती पहिले पच्चा परिया ईरका रहचकत, अक्कुन नाम दूसरा नंबर नू एरोत ओरे परिया यानी आदिकाल। इदी गही स्टार्ट मनी 1868 ईस्वी ती 1930 ईस्वी चान गूटी। तो पच्चा परिया वाला वीडियो ने ने मल ईरका रअदर अबड़ा पिछला वीडियो नू कालर की एरके लेओके। तो इन्ना नाम ओरे परिया टूड़ना बचना गही ओरे नन्दत। तो चले स्टार्ट नन्दन। 1868 ईस्वी चान अवड़ा ती दिम कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही मुट्ठन होच्चा। एका बेड़ा छोटा नागपुर नू अंग्रेजर गही राजी रहचा। अंग्रेजर सिलीगुड़ी, जलपाईगुड़ी, दार्जिलिंग, असम, भोटांग पहटा नू चाय खेती नना गे अड्डा चाजियर। तो अंग्रेजर इबड़ा इबड़ा जगह गुसन चाय खेती नना गे अड्डा चाजियर। कटिहार, पूर्णिया, चंपारण अरा नेपाल गही पहटन नील खेती गे अड्डा चाजियर। दरा छोटा नागपुर ती कुँड़ुख़ारिन नलख नना गे होच्चर। छोटा नागपुर ती कुँड़ुख़ारिन नम्है नलख नना गे होच्चर। कत्था कछनखरआ गे दिकदिक मंजा केरा। अंग्रेजर अंग्रेजी ती किय्या मला अरा कुँड़ुख़र कुँड़ुख़ ती मइय्याँ मला। मुन्द एरदत, मइय्याँ मला। एन्ने ती आ बेड़ा ता अंग्रेज सरकार लुरगरिया अंग्रेजारिन पेसचा का कुँड़ुख़र गही अयंग कत्था, नेग चार, परब त्योहार पत्त नू टूड़रआ नेका। एन्ने ती तीना डेब्बा, कप्पा कुद्दा अटगर नना कुद्दियर। मुन्दा इकला हूँ मल टूड़का कत्थन टूड़ा गे अकय सस्ती मना हेलरा। ख़ने अंग्रेज लुरगरिया हुरमी ती मुन्द कुँड़ुख़र एका, मुन्द एरदत, एका खूँटी भाखा परिवार ता आलर तरनर अदिन अख़ना गही चिहुट नंजर। एन्ने ती आर गे पता लग्गिया का कुँड़ुख़र द्रविड़ खूँटी ता आलर तरनर। ख़ने आ बेड़ा ता द्रविड़ खूँटी ता कत्थन थितबाचर। दरा आर गे लग्गिया का हुरमी ती हेद्दे कुँड़ुख़ गही तमिल ती रई। मतलब कुँड़ुख़ गही तमिल ती रई, हुरमी ती हेद्दे। ख़ने तमिल कत्थन कत्थपंडिन अरा आर गही उज्जना बिज्जना लेखा कुँड़ुख़र गही अयंग कत्थन टूड़ा गे ओरे नंजर। अदिन हूँ रोमन एख़ ती। तो रोमन एख़ ती अंग्रेजर नम्है अन्ने कुँड़ुख़ कत्थन टूड़ना ओरे नंजर, लेकिन ई रोमन एख़ ती भी मा चलरा। तो फिर इबड़र एन्देर नंजर अदिन नाम मुन्द एरदत। हुरमी ती मुन्द 1868 ईस्वी चान नू, इसन नम्है इम्पोर्टेंट चीज रई, इदिन एरके। हुरमी ती मुन्द 1868 ईस्वी चान नू रेव एफ बच नामे अंग्रेज साहेबस एशियाटिक सोसाइटी ऑफ बंगाल गही जर्नल गण अंक 35 नू Brief Grammar and Vocabulary of Oraon Language टूड़र बीरचस। तो हुरमी ती मुन्द नम्है अन्ने पुथी एका चान नू बेड़ा 1868 ईस्वी चान नू, अरा ने तो रेव एफ बच नामे करे, और एन्देर पुथी रहचा, तो एशियाटिक सोसाइटी ऑफ बंगाल गही जर्नल अंक नू एन्देर इसन Brief Grammar and Vocabulary of Oraon Language टूड़र बीरचस। अदी ख़ोख़ा 1874 ईस्वी चान नू फ्लेक्स साहेबस An Introduction to the Oraon Language बीरचस। दरा कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही बलिन कुल्लियस। बीरचस। दरा कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही बलिन कुल्लियस। इदी ख़ोख़ा हॉर्न साहेबस 1898 ती 1905 गही मझी नू कुँड़ुख़ इंग्लिश डिक्शनरी, कुँड़ुख़ ग्रामर अरा कुँड़ुख़ फोकलोर पुथी टूड़र ख़ोंड़हा मझी नू बीरचस। अन्नेम ग्रिगनार्ड साहेबस गही 1924 ईस्वी चान नू, 1924 ईस्वी चान नू A Grammar of the Oraon Language and in Oraon Idiom ख़ोंड़हा मझी नू बीड़रा। ई मझी नू ग्रिगनार्ड साहेबस गही दिम उराँव फोकलोर चिप्रा। एन्नेम कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही टूड़ना पाड़ना परदनुम केरा। मुन्दा ओरे परिया ता इबड़ा हुरमी पुथी कुँड़ुख़र तरा चाँड़ा पोल्ला। एन्देरगे का रोमन एख़ अरा अंग्रेजी नू टूड़रा औंगे ना इबड़ा हुरमी पुथिन अंग्रेजर गही मझी नुम रह केरा। तो ईद एन्देर मंजा का इसन का हनी अंग्रेजर का कुँड़ुख़ टूड़ियचर पुथी, लेकिन इदिन रोमन करे और अंग्रेजी नू टूड़चर। यानी ईद इबड़र गही मझी नू रह केरा, कुँड़ुख़र गही मझी नू मल बरआ ओंगिया। फिर एन्देर नंजर अदिन नाम एरदत। मानिम ओरे परिया नू कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही टूड़ना बचना नू अंग्रेजर गही दिम ख़ेक्खा रहचा। औंगे बआ ओंगदत का कुँड़ुख़ कत्थपंडी गही ओरे परिया माने अंग्रेजर गही परिया। ओरे परिया नू अंग्रेजर कुँड़ुख़ कत्थपंडी पहटा गही कत्थाइन बकमोड़ा अरा फोकलोर पत्त नू टूड़ा कुद्दियर। एन्देरगेका ओरे परिया नू अंग्रेजर कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही परदना उसुगना गही घोख ती मल टूड़ियर। कुँड़ुख़ कत्था, कुँड़ुख़ उज्जना बिज्जना अरा नेग चार गुट्ठी अख़ना गही घोख ती टूड़ियर। मुन्द एरदत टूड़ियर। एन्देरगे का एकअम पुना कत्था, पुना आलर अरा पुना ख़ोंड़हा गही पत्त नू अख़आ खतरी गे कत्थाइन बकमोड़ा अरा ख़ीरी, डंडी, बैतुर्रा, बुझुर नखरना कौता गही दिम चाड़ मनी और अंग्रेजर गे इबड़ा गही चाड़ रहचा। एन्देरगे का अंग्रेजरिन कुँड़ुख़ गही पत्त नू अख़ना रहचा। ईर ती नलख ओथरना रहचा, ईर गही मझी राजी नन्ना रहचा। कत्था बलना चड्डे सस्सी मना ओंगा लगिया। तो अंग्रेजर गे नम्है कुँड़ुख़र करे नलख ओथरना रहचा, इबड़र का इसन राजी नन्ना रहचा, अदी चड्डे अबड़र गे इदी की मतलब इबड़र नम्है भाषन अबड़र गे अख़ना चाड़ रहचा, इसीलिए अबड़र पुथी गुट्ठी टूड़ताचर। तो नाम अक्कुन दूसरा भी ईरकन ले होचकर और नाम तीसरा भी एरदत ले होदत मझी परिया यानी मध्यकाल। ईद 1930 ईस्वी ते 1970 ईस्वी तक चलरा। तो इदिन भी नाम एरदत ले होदत इया के एकासे एन्देर मंजकी रई। तो ओरे नन्दन। मझी परिया मध्यकाल 1930 से 1970 ईस्वी चान गुट्ठी चलरा। इया नाम अख़ना गही चिहुट नन्दत कि इया नम्है एन्देर एन्देर मंजकी रई। तो ईस्वी चान 1930 ती 1970 गही मझी ता कत्थपंडिन मझी परिया बाचका रई। ई परिया ता कत्थपंडिन कुँड़ुख़र गही परिया हूँ बआ ओंगदत। एन्देरगे का ई परिया नू कुँड़ुख़ कत्था कुँड़ुख़र गही ख़ेक्खा ती टूड़ना अरा बचना ओरे मनी। इन्नु होरमर ती मुन्द धर्मदास लकड़स गही नामे बरई। इया एन्देर मनी होरमर ती मुन्द कुँड़ुख़ नू धर्मदास लकड़स गही नामे बरई। अगर नाम इदी इबड़ा इसन जे पुथी लिखचकर अदिन एक बार मा तीन चार बार बचदत ले होदत, होले नमा गे एन्नेम इया समझ नू चिल बरओ कि इया एन्देर एन्देर कुँड़ुख़ नू बाचका रई। तो हुरमी ती मुन्द ने कुँड़ुख़ टूड़चा एन्ने उराँव नू इबड़ा मेनोर होले इया धर्मदास लकड़स गही नामे बरओ। हुरमी ती मुन्द धर्मदास लकड़स कुँड़ुख़ गही हनी पुथी टूड़ना नू नामे बरई। मुन्द एरदत, ई मझी नू धर्मदास लकड़स पुथी टूड़ा गे उसुक पुसुक मंजस दरा ओरे नंजस। ईसिम कुँड़ुख़र गही महबा अड्डा रोहिदास गढ़े एरा केरस। दरा ऊरी खुदिन अकय मिही अरा गड्डी ती अख़ना गही चिहुट नंजस। दरा कुँड़ुख़र गही पुरखा ख़ीरी अरा डंडी गुट्ठिन खोड़चस कि 1930 से 1935 गही मझी नू कुँड़ुख़ ख़ीरी अरा कुँड़ुख़ डंडी नामे पुथी बीड़चस। एन्ने ती कुँड़ुख़ कत्था गही महबा अरा एम्बा कुँड़ुख़र मझी बग्गे बीड़रा। मुन्द एरदत। तो सबसे पहिले ने हन्नी कुँड़ुख़ नम्है पुथी लिखचा टूड़चर, तो इया धर्मदास लकड़स गही नामे बरई, इदिन अख़ना गही नमा गे चाड़ रई। मुन्द एरदत, एन्नेम 1937 ईस्वी चान नू सामुएल रंका नामे ओन्टे कुँड़ुख़स कुँड़ुख़ कत्था गही ओन्टे सिक्की कमचस। ई सिक्किन गड़चस दरा कंक नू खोदकाचस कि चरपा नू चिपताचस। दरा ई सिक्की ती दिम पुथी चिपरा दरा उरखा ख़ने कुँड़ुख़र अकय खुसमारर। एरा गे सिक्की अकय सोबचा पहें टूड़ा गे मल सरचा ख़ने इदिन अम्बियर चिच्चर। तंगआ ती ढिबा लगाबअर की सिक्की कमना अरा बेड़ना ओत्था कत्था रहचा। ख़ने आ बेड़ा ता कुँड़ुख़र लूरगरियर डिप्टी कमिश्नरस गुसन केरर दरा हुरमी ऊरी खुदिन तिंगियर। डिप्टी कमिश्नरस बाचस का ई पुना सिक्की ती नीम कुँड़ुख़ कत्थन बीड़ा पोल्लोर। पुना सिक्किन आलर सिखरआ गे असकतियोर। नीम देवनागरी सिक्की ती कुँड़ुख़ कत्थन टूड़ा दरा पुथी चिपतआ। देवनागरी सिक्की दिम कुँड़ुख़र कुँड़ुख़ कत्थन परदओ। पुना सिक्की कुँड़ुख़ कत्थन परदआ पोल्लो। एन्ने बअर की बाचस। आ बेड़ा ता कुँड़ुख़र, कुँड़ुख़ लूरगरियर इदिन कोड़े बुझुरर की पुना कुँड़ुख़ सिक्किन अम्बियर चिच्चर। दरा अउला ती दिम कुँड़ुख़ कत्थन देवनागरी सिक्की ती पुथी टूड़ा हेलरर और इन्ना गूटी कुँड़ुख़ कत्थन देवनागरी सिक्की ती दिम टूड़ा लगनर। इदिम कुँड़ुख़ कत्थन परदओ, पुना सिक्की कुँड़ुख़ कत्थन पोल्लो परदआ, एन्ने बअर की, कि देवनागरी करे दिम लिखोर होले कुँड़ुख़र भी नम्है पढ़आ गे इंटरेस्ट ओर, तो एन्ने बअर की अउला ते देवनागरी हन्नी करे, लिपि करे टूड़ना ओरे नंजर। मुन्द एरदत। 1940 ईस्वी चान नू धर्मदास लकड़स गही सहड़ा ती डब्ल्यू जी आर्चरस लील खोरआ ख़ेख़ेल नामे ती एंड़ डाँड़ा पुथी बीड़चस। इसन भी मेन चीज अख़ना चाड़ रई कि लील खोरआ ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई, तो इदिन टूड़करदस डब्ल्यू जी आर्चरस। और इया इदिन एका चान नू बीड़चा, बीड़रा अदिन भी अख़ना यानी चाड़ रई। और इसन लील खोरआ ख़ेख़ेल पुथी नामे चिप्रा तो इया ए गोटंग डंडी रहचा, इदिन हूँ मेनी बार बार, तो इदी इया 2660 गोटंग डंडी रहचा। कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता साहे साहे इसन नामे ती एंड़ पुथी बीड़चस, इन्नु 2660 गोटंग कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता साहे साहे अरा बेड़ा बेड़ा ता डंडी रई। 1939 ती 40 ईस्वी चान नू कुँड़ुख़र बिज बीनको नामे ती अतख़ा कागद ओथरना ओरे नंजर। ई चंदो ओरे नंजर, ई चंदो अतख़ा कागद गही निमरूस इग्नेस बेकस रहचस। डब्ल्यू जी आर्चरस 1940 से 44 ईस्वी गही मझी नू और एंड़ गोटंग नीडम एंड the leopard अरा दी ब्लू ग्रोव नामे डंडी पुथी ओथरस। ई मझी नुम बिहारी लकड़स गही कुँड़ुख़ बेंजा डंडी और तेजू भक्त थोथे उराँव अरा जमनू भक्तस गही चाजका कुँड़ुख़ डंडी पुथी हूँ बीड़रा। तो ई मझी नुम इबड़र गही भी, इबड़ा हन्नी टूड़ुर गही भी डंडी गुट्ठी बीड़रकी रई, इदिनुम इया तिंका रई। मुन्द एरदत। जूलियस तिग्गस गही कुँड़ुख़ सन्नी ख़ीरी, कुँड़ुख़ कत्था ख़ोंड़हा अरा कुँड़ुख़ कत्था जतरा मुन्द गोटंग ख़ीरी हूँ बीड़रा। 1948 ईस्वी चान नू जॉन मिंजस गही कुँड़ुख़ कत्था सिखरआ गे मुन्ता पुथी चिप्रा। 1949 ईस्वी चान नू बोलता नामे अतख़ा कागद बीड़रा अरा एंड़ मुन्द गन उरखका ख़ोख़ा बोलता गही नामे बदलारा दरा धुमकुड़िया नामे पिंजरा। एंड़ो गही निमरूस अहलाद तिर्कीस रहचस। 1952 ईस्वी चान गूटी केरा दरा तेभरा केरा। 1949 ईस्वी चान नुम अहलाद तिर्कीस गही कुँड़ुख़ सहिया नामे ती कत्थैन पुथी चिप्रा। 1950 ईस्वी चान नू दौले कुजूरस गही मुन्ता पूंप झुम्पा नामे कुँड़ुख़ पुना कत्थडंडी पुथी ख़ोंड़हा मझी नू बीड़रा। मुन्द एरदत। बीड़रा अरा एंड़ मुन्द गन उरखका ख़ोख़ा बोलता गही नामे बदलारा दरा धुमकुड़िया नामे पिंजरा। एंड़ो गही निमरूस अहलाद तिर्कीस रहचस। 1952 चान गूटी केरा दरा तेभरा केरा। 1949 ईस्वी चान नुम अहलाद तिर्कीस गही कुँड़ुख़ सहिया नामे ती कत्थैन पुथी चिप्रा। 1950 ईस्वी चान नू दौले कुजूरस गही मुन्ता पूंप झुम्पा नामे कुँड़ुख़ पुना कत्थडंडी पुथी ख़ोंड़हा मझी नू बीड़रा। तो इसन इबड़न अख़ना गही नम्है चाड़ रई, इसन जे जे एसकन एसकन ईस्वी चिच्चकी रई असन अदिन थोड़ा ध्यान से एरके। इसन जैसे अक्कुन बाचकी रई 1950 ईस्वी चान नू दौले कुजूरस गही मुन्ता पूंप झुम्पा नामे कुँड़ुख़ पुना कत्थडंडी पुथी ख़ोंड़हा मझी नू बीड़रा। फिर इसन आगे एरदत मुन्द 1952 ईस्वी चान नू शांति प्रकाश परबल बखलस गही कुँड़ुख़ नैगस कत्थैन पुथी बीड़रा। ई मझी नू पंडित अयता उराँवस अना आदि अरा सिरा सीता कुँड़ुख़ बिनती कमचस दरा ख़ोंड़हा मझी नू उइयस। अब मुन्द एरदत 1952 नू शांति प्रकाश परबल बखलस गही कुँड़ुख़ सनिका खोर कत्थाइन, मुन्द एरदत कत्थाइन पुथी अरा मिखाइल तिग्गस गही कत्थ अरा कत्थ बिल्ली ईदू कत्थाइन पुथी बीड़रा। 1956 ईस्वी चान नू सी ब्लिसेस गही टूड़का एन इंग्लिश उराँव डिक्शनरी बीड़रा। 1958 ईस्वी चान नू जगदीश त्रिगुनियातस गही उराँव भाषा और साहित्य चिप्रा। 1952 ईस्वी चान नू एम बी एमनी एवस गही Brahui and Dravidian Comparative Grammar चिप्रा। 1963 ईस्वी चान नू नारायण जहानाबादीस गही आदिवासी जीवन और साहित्य कुँड़ुख़ डंडी पुथी बीड़रा। 1964 ईस्वी चान नू शांति प्रकाश परबल बखलस गही कुँड़ुख़ कत्थखीरी उराँव भविष्य का वृत्तांत बीड़रा। 1965 ईस्वी चान नू जस्टिन एक्कस गही सुढराना पुथी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बीड़रा। 1966 ईस्वी चान नू बिहारी लकड़स गही आदिवासी और लरका आंदोलन टूड़रा। और 1969 ईस्वी चान नू बिक्रम भगतस गही आदिवासी पड़हा डहरे कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बीड़रा। तो इसन नमा गे एका एका ईस्वी चान नू एन्दरा एन्दरा इसन बीड़रकी रई, अदिन भी नमा गे अख़ना गे चिहुट नन्ना रई। और इसन रोकआ रोकआ या तो ध्यान से दो चार बार इदिन एरके लेवके, ताकि बढ़िया से समझ नू चिल बरओ। मुन्द एरदत इसन ई बेसे मझी परिया ता कथपंडी कुँड़ुख़र गही ख़ेक्खा ती ओरेम मनी और ई परिया नू खीरी, डंडी, कथडंडी, सिक्की, वरमाला, कत्थाइन, बकमोड़ा अरा उपन्यास गुट्ठी गही पत्त नू टूड़ना बचना नलख मनी और कथपंडी पहटा गही तकरीबन हुरमी डाड़न खेवचना गही चिहुट मनी। एन्ने ती टूड़ना बचना गही सवंग परदनुम काली, पुना पुना टूड़ुर पाड़ुर हूँ आपा पुती टूड़ना बचना गही डहरेन अंग्यानर। तो इस्ते कुना भी, इस्ते ई हन्ने परिया तेम नम्है कुँड़ुख़ आलर टूड़ना बचना अंग्यानर और नम्है कुँड़ुख़र गही टूड़ना बचना ओरे मनी। तो यह सवाल इदिन भी मना सके कि सबसे शुरू नू ने हन्नी नम्है कुँड़ुख़ कत्थन टूड़ना ओरे नंजा तो धर्मदास लकड़स। ई सब इया ई कत्थन याद उइना रई। और नम मुन्द नेला एरोत नम राना परिया, अक्कुन ता परिया, आधुनिक काल, ईद एका ईस्वी चान ती शुरू मंजकी तो 1970 ईस्वी चान ती अक्कुन गूटी जे चलरआ लगी आद हकी। तो इदिन नम नेला पैरी खमा एरोत, वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके और लाइक ननके चिके, ताकि एंगा गे मोटिवेशन ई लेखा दिम ख़क्खरते रओ। होरमारिन दव उल्ला एकासे लग्गिया कमेंट नू जरूर अपना राय चिके।